ठंडा ठंडा कूल कूल बोले आइसक्रीम। ए आइसक्रीम वाला, का का आइसक्रीम रखे हस? रुको जरा। ए आइसक्रीम वाला, कैसे लगाए हो आइसक्रीम? कौन सा आइसक्रीम लेंगे मैडम जी? चोकोबार कितना लगाए हो? 10 में एक। हम दोनों को भी दू ठन चोकोबार देना। मैं ऐसा वैसा आइसक्रीम नहीं खाती, मुझे चोकोबार ही पसंद है। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। भाग रे भड़वा, लाइन मारत हस कुत्ता। ये आजकल के टूरी टूरा मन ला ना काय हो गए, समझ नहीं आय। रील्स और शॉर्ट वीडियो दिन भर इच में भुला रथे सारे मन। हाँ, लेकिन जो भी हो, ठीक है ठाक है, बढ़िया टाइम पास तो हो जाथे। चल, जेठू ला फोन लगा के देखत हूँ, काय करत हे, तो फिर चलबो घूमे घामे कहूँ ते बा। हेलो जेठू, क्या कर रहे हो यार? चलो ना, घूमे घामे जाएंगे कहीं ते यार। ए दे कोला कति रहेन गा, बन उन ला नींदत रहें। काय करबे घरे म हवं, टाइम पास कुछ होत नहीं है। कैसे फोन लगाए हस तेला बता ते हाँ। तुम घास ही छीलते रहोगे रे जेठू। दुनिया कहाँ पहुँच गया है, चांद पे पहुँच गया, मंगल ग्रह पे पहुँच गया, तुम घास छीलते रहो घर में बैठ के बस। हाँ, सुन ना, ज्यादा डायलॉग मत मार, का काम है तेला बता जल्दी से। अरे गर्मी के छुट्टी हो गया यार, घरे में बैठे बैठे ना बोर लागत है, खिक लागत है। चल ना कहूँ ती चले घूमे घामे बा। ले चल घर के बाहिर आ जल्दी, फिर निकलबो कहूँ ती बा घूमे बा। हाँ चल ठीक है, आत हूँ फिर बाबू करा एकोटा बहाना मार के। ए जेठू, ये गर्मी के छुट्टी जब ले होय हे ना, भारी बोर लागत हे रे घर मा, अउ गर्मी म ना खिक लागत हे घर मा। चल ना कहूँ ते घूमे चलते हैं यार। अरे घुनारू, कहाँ घूमे जाबे अतके गर्मी मा? घर म मस्त कूलर ला चालू कर दे, रतिहा सुत, दिनों म सुत, मंझनिया सुत, वही मजा आएगा। ले आइसक्रीम, ले आइसक्रीम, ठंडा ठंडा कूल कूल बोले आइसक्रीम। ए आइसक्रीम वाला, का का आइसक्रीम रखे हस? रुको जरा। कुल्फी है, कोन है, चोकोबार है, क्या चाहिए बताओ तुम लोगों को? तैं तो भारी सूट बूट म हस जी, ऐसे लागत हे जैसे कि दूल्हा डउका बने हस कस लागत हे। कैसे लगाए हस कुल्फी ला बता। 10 रुपए के एक ठो है भैया, मस्त वाला। ठीक है, अभी देते हैं बेहतरीन वाला। लो ठंडे ठंडे आइसक्रीम भैया। मजा आही रे जेठू, कब लागत हे रे। ठीक है 10। ए आइसक्रीम वाला, कैसे लगाए हो आइसक्रीम? कौन सा आइसक्रीम लेंगे मैडम जी? चोकोबार कितना लगाए हो? 10 में एक। हम दोनों को भी दू ठन चोकोबार देना। मैं ऐसा वैसा आइसक्रीम नहीं खाती, मुझे चोकोबार ही पसंद है। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। भाग रे भड़वा, लाइन मारत हस कुत्ता। तोला लाइन मार के चटक के मरना है का मोला? तोर घर में जो लाइन जाथे ना रे भड़वा, TV, fridge, cooler, washing machine चलाथस, तेकर बिजली बिल के पैसा ला तैं मोला देबे। चल भाग रे, तोर दाई जनरेटर कहीं के। तोर दाई ट्रांसफार्मर ना रे भड़वा। ए, तुम लोग लड़ो मत भाई, जल्दी से अपना चोकोबार लो। ये लो पकड़ो तुम्हारा चोकोबार और जल्दी से मेरा पैसा दो, मैं निकलता हूँ भैया, तुम लोग लड़ते रहो यहाँ पे। तोला तो देख लूँ रे भड़वा, बतात हूँ, देखबे चल। हाँ हाँ ठीक है, जा जा, महूँ तोला देख लूँ। अरे भाई, मेरा पैसा तो दे दो यार कोई। अरे भाई, कहाँ जा रहे हो? मेरा पैसा तो दे दो। अरे यार, कोई तो सुनो मेरा बात। चल रे जेठू, चलते हैं, यही मौका है। चल रे, जल्दी भागी हमन। देख रहे हो, बहुत बदमाश है यहाँ के लड़के लड़कियाँ। मेरा आइसक्रीम खा के भाग गए सब, पैसा नहीं दिए मेरा।